रोरी मन एखन देखत रहब हमर झारखंड कर जाने माने सिंगर आवत है। सभी को जोहार। मैं तो शाम से शुरू कर चुकी हूँ अपना। हमारे स्टार तो पहुँच चुके हैं, ज़्यादा कुछ नहीं बोलूँगी। जैसे हमारी बड़ी दीदी, हेमा के सोशल वर्कर हैं। तो चलो रोरे मन के हमारे झारखंड कर जोन की कलाकार सब वहाँ है उमन से मिला हिला और बहुत ज़्यादा यहाँ शोर मचते है, तो थोड़े साउंड कर अगर प्रॉब्लम हो तो रोरे मन से मैं माफी चाहो। तो चलो एक एक करके रोरे मन के सब मकर से मिला। जोहार और मैं नितेश झारखंड से फर्स्ट टाइम हमको लाके राउरकेला में टाउन में आई और बहुत खुशी है, बहुत मस्ती है, बहुत अंदर से अलग तरह से प्यार है यहाँ के आदमी के प्रति। तमाम राउरकेला में जितना रहा है ना, राउरकेला उड़ीसा से तमाम जितने भी आए सबके तहे दिल से बहुत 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 सारा thank you so much. जितना भी चाहे सबके मोर बदले बहुत बहुत बधाई और बहुत बहुत शुभकामनाएं। इतना अच्छा यहाँ के तुम के प्यार मतलब thank you, धन्यवाद so much, thank you. सबसे पहले धन्यवाद देख चाहिए बनाए गए हैं। हेलो नमस्कार जोहार सब राउरकेला वासी मन के। और आज रोरे मन हमरे के मौका देले कि ट्राइबल मेला में हमरे आवे से रोड मन के धन्यवाद। और जितने भी हमर भाई सबको आओ, हमरे खूब एंजॉय करब, सबको आओ, बहुत मजा आवत है। ट्राइबल मेला में आई के बहुत अच्छा लागत है और रोरे मन हमरे के खूब सारा प्यार। हेलो दोस्तों नमस्कार जोहार, मैं आप सबका कैलाश जैक्सन और मैं फर्स्ट टाइम आया हूँ राउरकेला में आप लोग के शहर। हमारे फैंस इतने चाहने वाले हैं, मुझे मालूम ही नहीं था। बहुत ही ऐसा ही आप लोग प्यार करते रहे हमारे जितने भी चाहने वाले हैं। और इस प्रोग्राम में आज हम राउरकेला आए हैं, आदिवासी ट्राइबल मेला। ये 10 दिनों का है और ये 10 दिन चलता रहेगा। आज हमारा परफॉर्म है, बहुत ही मज़ा आ रहा है। मैं तैयार हूँ परफॉर्म करने के लिए, तो आप लोग ऐसा ही इंजॉय कीजिए और आदिवासी ट्राइबल मेला को ऐसा ही आप लोग प्यार देते हैं। 10 दिनों का आप लोग आइए, करीब से देखिए आदिवासी फॉर्म को। नमस्कार जोहार। तो आज मुझे बहुत अच्छा लगा था, जैसे कि हमारा बहुत जैसे कि हमें देखा रहे, छुआ से हमें सुनाते रहे, जैसे कि हमारे बावन दा हमारे जन सिंगर है आज हमारे राउरकेला जगदा चिरपानी में आए हैं, बहुत खुशी लगा था मौके। जैसे कि आज मैं फर्स्ट टाइम मिल कर आगे से मैं नहीं भेट रहा हूँ, और जैसे कि विवेक नायक हमारे भाई उमन के मैं first clip call में बात कर रहा हूँ, आज मैं first time meet कर ली, बहुत अच्छा लगला। और सबसे फर्स्ट खुशी की बात है कि हमारे जगदा में आए हैं प्रोग्राम लगिन, बहुत खुशी लगा था मौके। जैसे कि हमारा कमेटी के बहुत धन्यवाद हूँ कि फर्स्ट टाइम ऐसा को आदिवासी ट्राइबल मेला करा था, तो बहुत खुशी लगा था। और जैसे कि मैंने भीड़ देखे पा रहा था, बहुत भयानक भीड़ है और हमारे आदिवासी लेकिन बहुत गोटे के खुशी के माहौल है, खुशी के टाइम है के, और सब जैसे कि एंजॉय बहुत करा था। एखन जस्ट स्टार्ट हुई है, आगे के तो बहुत खतरा, बहुत भयानक प्रोग्राम हुई, बहुत अच्छा भी लगा थे। और शायद सुना भी नहीं देते, शायद माइक हमें धरा थे, फिर भी जाने पड़ा था, बहुत लाउड ये आए साउंड है। और हमारे दीपक भाई आए जो कि हमारे चौला साहब हैं और हमारा संगे है मीट के मैंने प्रोग्राम लगे एंजॉय करने आए हैं। हमारे मैं सब मन के मोर बटे से सबके जय सो जोहार और जय धर्म। तो बस मैं ये कह चाहता हूँ कि मैं बहुत छोटका रहो, मैं नागपुरी इंडस्ट्री में कभी आए नहीं रहो। मैं ये दादा मानकर जैसा विवेक नाय वाला, विकी कच्छप होला, नीतीश कच्छप होला, पवन दाय होला, ई मन से मैं बस छोटका बेरा देख रहा, सोच नहीं रहो कि मैं मन से मिलूँ। और मैं यह मानकर गाना सुन के बड़का हुई हो। सबसे पहले जोहार जय आदिवासी, मैं कविता रही हूँ। तो आज का जो है उत्सव है वो है आदिवासी मेला, जो कि मैं पहली बार आई हूँ और बहुत ही मज़ा आ रहा है। इसका एक्साइटमेंट मेरा फेस में दिख रहा है, आप सबको देख सकते हो। और मतलब इतना खुशी हो रहा है कि मैं बोल नहीं सकती हूँ।